नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, एक बहुत बड़ी चावी कहावत है कि घी सीधी आंगली ऊं नी निकले नी, तो आंगली टेढ़ी भी करनी पड़े। तो इण कहावत रो कई मतलब है, वो तो आप सबने पतो ही है, पर मैं आपने आज जो बात सुणाऊं, आ बात है एक जिद री, यानी घणी जिद खोटी है। कदी इतनी जिद नी करनी, आप जाणो अपने वास्ते ही मुसीबत खड़ी हो जावे। तो इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि इण चैनल रे माध्यम हूँ, एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे माध्यम हूँ आपने हर रोज पुराने जमाने री बातों, बूढ़ियो बडेरों री बातों, पौराणिक कथाओं, ऐतिहासिक बातों, दोहा, सवैया, छंद आपने सुणाया करों और आप बड़े प्रेम रे हाथे सुणो, तो आप यूं ही आपरो स्नेह, प्यार, प्रेम, आशीर्वाद बनाए राखजो और इण बात ने लास्ट तक जरूर सुणजो। पर कोई भी बात आप शुरुआत में सुणो तो उणरो सार नी मिले, और बात ने आप लास्ट तक सुणो नी तो उण बात रो आपने जरूर सार मिले। तो एक गांव रे मों एक सज्जन जमींदार हो। सज्जन मतलब महान, बड़ो अच्छो आदमी हो। वो जमींदार हो जिणने आप जाणो 500 बीघो रो खेत हो, और 500 बीघो रो खेत हो जिणने मोय 100 बीघा तो यूं ही खाली पड़्यो रहतो, और 400 बीघा खेत होतो नी, वो पूरो पूरो आप जाणो रुत परवाणे जोतता। वोरे कने हाळिया, वोरे कने कई किसान लोग काम करने वाला। पर वो जको जमींदार हो, बड़ो सज्जन व्यक्ति हो, बड़ो अच्छो व्यक्ति हो, उणने मन रे मों कदी गरीब ने दुखी कर, गरीब ने आप जाणो कष्ट दे एन खुद आपरो भंडार कदे नी भरतो। आगले ने खुश करतो और आगलो राजी होन कह देतो कि म्हारे इतो अनाज होयो, तो भाई थारे म्हारे वंट में आवे जितो मने दे दे, बाकी तू थारे राख ले। तो एक समय री बात है, जमींदार रे घरे एक कोई बहुत बड़ा महापुरुष आ जावे, कोई महात्मा आ जावे, संत महात्मा आवे। और जमींदार उण महात्मा री बड़ी अच्छी खातरी करे और हमेशा जमींदार कोई बटाऊ, कोई मेहमान आ जावे, उणरी भी अच्छी चाकरी करे, लेकिन वे तो संत हा और संत और भगवान एक ही वे, क्योंकि साहिब का घर संतों माई और संत साहिब में कछु अंतर नहीं। क्योंकि भगवान रो घर ही संतों रे मोय वे और संत और साहिब में कछु अंतर नहीं है। तो आपरे जको आसन ढाळ्यो है, बैठाया है, बड़ी अच्छी रसोई करवाई, बड़ी अच्छी खातरी करी, न कि वे जको न तो कोई प्रकार रो एम हो, घमंड हो, अहंकार हो, और न कोई बोरे कोई लेने री कोई लालसा ही। बस यूं ही परमार्थ रे वास्ते निस्वार्थ भाव हूँ महात्मा री बड़ी अच्छी सेवा करी। अब सेवा करन रिया न महात्मा सळू करन आशीष दियो कि मैं थारे माथे बहुत बड़ो राजी हूँ, जमींदार ने कह्यो, और मैं थने एक बड़ी अच्छी आशीष दूँ। के बोलो। कि म्हारी आशीष आ ई है कि आज हूँ कोई भी जीव जंतु पशु पक्षी वांरी भाषा हूँ आपने जको ठा पड़ जाई। वे आपस रे मों कई बात करे, वोने तो ठा नी पड़े, थाने ध्यान पड़े, लेकिन थाने इण बात रो पूरो पतो लागी कि आपस रे मों कई बात करे। महात्मा ने प्रणाम किया। उण समय रे मों महात्मा कहे, एक बात रो बड़े ध्यान राखजो। आ जकी विद्या है, ओ जको आशीष है, आ जकी बात है, इणने बारे रे मों के तो मने ध्यान है, के थाने ध्यान है, तीजे व्यक्ति ने कदी ठा नी पड़नो चाहिए। और जिण दिन तीजे व्यक्ति ने ठा पड़्यो और आप आपरे मुंडे हूँ कह दियो, उण दिन आपरो वो अंतिम क्षण ही वेला, आपरी मौत हो जाई। जणो गुरु महाराज रे चरणां रे मों हाथ जोड़न कह्यो, महाराज, मैं इण बात रो पूरो ध्यान राखूं, पूरो ख्याल राखूं। अब यूं करन महात्मा तो आपरे रस्ते गया परा। अब उण जमींदार रे घरे आप जाणो चढ़ण वास्ते घोड़ो भी हो और 20-25 अच्छा बैल भी हा। अब वे 20-25 बैल क्यों राखता? क्योंकि देखो, 500 बीघो री जमी है, जिणने में 400 बीघा जोतता। अब हैंग बैल तो हरीका हाले कोनी, कोई बीमारी पड़ जावे, कोई मर भी जावे, तो वारे सहीजे जणो बे आप जाणो किसान लोग कठे दौड़ता जावे, जमींदार रे घरे आवे और वठूं बैल लेन आपरे जाता रहे। अब अठीने तो आऊगाळ माथे आवड़ा और कोई आप जाणो व्यक्ति रे बैल हो जको हालतो हालतो वो बीमार पड़ गयो और एक दो दिन उणी देख रेख राखी पछे वो खत्म हो गयो। उणने बळद सहीजे, बळद सहीजे जको आया जमींदार कने, जमींदार ने कह्यो मारे बळद सहीजे, नी तो मैं खेती करूँ। क्योंकि ए भी वेळा रा वावड़ा मोती नीपजे। खेती है नी, आ टेम माथे अगर नी वे और समय निकले और बाद में वा जाती रहे, पछे खेती करे, तो धान उण में पाके कोनी। और वा टाइम हूँ खेती करे, तो उणने खेती लख लाभ देवे और बढ़िया पाके। जणो कह्यो, भाई, थारे बळद हो केड़ो? के अंदाज तो नी बता सकूं, क्योंकि जोड़ी रो बळद दो वे जणो बो हळ में और हाले। जणो जमींदार आपरे जको जठे बळद बांधोड़ा 15-20 एक उठे लेन गया उण आदमी ने, के अणने मो देख थारे बळद केड़ो है, उणने जोड़ी रो बळद वे जको थू कहे जको थने दे दूं। अर वे बळद जोया ने एक बळद ऊबो, अन उण बळद रे माथे थापी दीनी। के ओ बळद जको मारे बळद रे एकदम बराबर जोड़ी आते, और इण बळद ने थे मने दे दीजो। जणो जमींदार कह्यो, काले दन उगे अठूं बळद ने तू थारे लेन जाजे परो। अब वो किसान तो आपरे घरे जाता रहे और अठीने रात रे मो कई है कि अब जमींदार ने उण पशुओं में और पक्षियों में, जीव जंतुओं री भाषा रो ठा पड़े। और उण बळदों रे बाड़े रे मो जठे आपरे एक घोड़ी भी बंधियोड़ी ही और उठे जको घोड़ी ने दाणो देवण वास्ते गया। वा घोड़ी और जको बळद सुबह दन उगे जावणो हो नी उण किसान रे घरे, वे दोनों आपस में बातों करे। और घोड़ी ने वो बळद के, के थने तो अठे खूंटे बंधियोड़ी राखे और बंधियोड़ी राखते करे थने जको दौड़ दौड़ावे और थारी बड़ी अच्छी सेवा करे, अच्छो अच्छो दाणो चारे, थने हकरो सारो सारे, हकरो गुणो लावे, लीलो सारो खणावे। और थने काम में कई को ले नी। और मने गाडे में वेणो पड़े, हळ में वेणो पड़े और घोणी में वेणो पड़े, मारा तो कई हवाल नहीं है। सारो सारे मने लूको, जेड़ो ही रूको सूको नोके वो सारो मने चरणो पड़े। एक बड़ो अच्छो भजन है, उण में लिखोड़ो कि कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। जका लेख इण कर्मों रे में लिखोड़ा है नी, बे कोई मेट नहीं सके। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। अरे कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। कर्मों रे मो जका लिखोड़ा है नी, बे कोई टाल नहीं सके। वो कह्यो है कि राजा रावण करी तपस्या, राजा रावण करी तपस्या, गढ़ सोने री लंका पावे, और कुंभकर्ण इंद्रासण सायो निंद्रासण मिल जावे, और विभीषण जी माला फेरी हरिशरण मिल जावे। अरे कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। राजा विक्रम सेठ हवेलियों और अनजल भोग लगावे। राजा विक्रम सेठ हवेलियों अनजल भोग लगावे, और किस्मत रूठी देखत देखत खूंटी हार निकल जावे। और फूटा करम फकीर का, अरे भरी सिलम गुड़ जावे। कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। और कह्यो के माथो वाढ ने देवे हिरोणे और तोई वे अपजस पावे। मिनख रे आगे माथो वाढ ने दे दियो वे नी, तोई के थारे मो अजे हा है। माथो वाढ ने देवे हिरोणे, तोई वे अपजस पावे, और भार खोस ने लावे बळदियो, अन वने लूको सारो खड़ावे, और आ खूंटे बंधियोड़ी घोड़ी ने पछे लीलो सारो खणावे, और कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। अब खूंटे बंधोड़ी घोड़ी ने आप जणो लीलो सारो खणावे ने मोने लूको खणावे। एर काम में म्हे हला आवो। जणो उण घोड़ी पासो कह्यो, देख भाई, थारे ही बैठोड़े रे अगर हरो हरो घास सरणो है, तो मैं कहूं जो थू कर। के कीकर? कीकर कहूं, बीमार होणे रो मस कर दे। और बीमार हो परो सुबह दन उगते थू ना नोक दीजे, सारो सारे तो सर जाई मती। पछे थारी देख रेख राखी, थने लाल लाल लीलो सारो खणाई, जणो थोड़ो थोड़ो करे करे थू थारे खाबो कर जाई। एन दन उगे जको बो लेवणे आई किसान, एन हळ में हलावण वाळो बळद बीजो ले जाई, और थू बच जाई, थने हळ में हालणो पड़े कोनी, लीलो सारो थने घणो ही खणाई। जणो उण बळद उण घोड़ी ने कह्यो, हाँ, आ बात सही है। थे जकी सीख दीनी, अण सीख माती मैं हालूं और पूरो ध्यान राखूं। अड़ने जको वो आधी रात रो टेम हो, बळदो आपरे बीमार पड़न हुई गयो जोणन। बळद आपरे हूतो, वो कहे नी के घड़ी एक री धमाधमी, हारो दिन री सैल। अब दिन उगो एन किसान आयो वो बळद लेवण ने, जमींदार ने कह्यो, बळद कठे? बो काल थने बताया जको ले जा। जमींदार उण बळदिया ने लेवण ने आवे, पर बळद तो ना नोकड़ी नी हूतो बैठो ही कोवे। और पगरियो उण लकड़ी रे मों घाल बळद ने डरावण और समकावण रो प्रयास करे, पर वो बळद तो आप जणो ना ही उसी को करे। वो किसान जमींदार कने आन कह्यो, भाई, बळद तो बीमार पड़ गयो है। अब जमींदार ने आ बात पूरो पतो है ध्यान के रात में कऊं होयो, कऊं नी होयो, घोड़ी है जको कऊं हिकत दीनी, कईं है जको उण बळद हिकत दीनी, और हागे ही कोम दन उगे वेख्यो। किसान ने कह्यो, हुआ कईं कोनी, वो बळद बीमार पड़्यो तो मैं थने हाल बीजो बळद दूं। अर उठे जान पूरा बळदों ने जोया न कह्यो, भाई, थारे बळद रे जोड़ी रो बीजो तो बळद है कोनी, थू यूं कर आ घोड़ी है जकी ले जा और हळ में थारे घणी हाली। उण किसान जमींदार ने कह्यो, महाराज, आ 1.25 लाख री घोड़ी और थे मैं हूँ है जो मजाक क्यों करो? आ घोड़ी कोई देवण वाली चीज है? जमींदार कह्यो, थू ले जा, होस मत कर। कह्यो, मारे तो वो जको हळ है जको बेवटो है, जोड़ी सवा हाले कोनी। तो यूं कर, थू मारे अठे एकलियो हळ पड़्यो है और थू थारे अण घोड़ी ले जा, घोड़ी लारे खड़। और कईं जे तो वो किसान हंकी ज्यो, उण जमींदार कहे, तू हंकी ज मती, थू थारे भले लेन जा। और बा घोड़ी दे दी। घोड़ी मन में विचार देख्यो रे, ओ कईं है? बळद ने हिकत दीनी आपे, के थारे लीलो सरणो वे, तो तू थारे बीमार पड़ जा। बळद तो बीमार पड़ गयो। एन आपो ने हासा है जको हळ में जोतिया, अर घोड़ी ने हळ में जोती, दिन भर उण हळ में हलाई, हम हळ ने करो तो घोड़ी अड़ने बिखेर दे, करो अड़ने बिखेर दे। जणो उण बो थाको किसान, अर किसान थाको जणो 50 किलो रो भाटो एन हळ रे ऊपरली साइड में धके जको बांध दियो। अब घोड़ी लेन दौड़े कीकर? घोड़ी बुरी तरह फंसी, दिन भर उणने खेत रे मों हलाई। शाम रा उण घोड़ी ने जको जमींदार उठे पासी लान बांधी। कह्यो कीकर? के कई चीज तो नाटक झाटक किया, उणने बाद में थोड़ो 50 किलो और भाटो बंधियो जणो जान ठीक ठाक हाली। तो हुआ थारे हळ खड़नो हुए तो काले तक बळद ठीक होई तो ठीक है, नहीं तो तू थारे भले घोड़ी ने ले जान हळ खड़ दीजे। घोड़ी देखियो रे मौत आई हाथे, कीना कोमड़ा देवे किणने दोष, खोजी जी री पालड़ी ने कोंदा लीना खोस। हाथे करन खाडो खोद दियो, उण खाडे रे मो आपो ने खुद ने पड़्यो पड़्यो। पड़नो पड़्यो, अब कईं वे। अब वो बळद रात रा, आधी रात रे टाइम रे मो बैठो होयो, बैठो होन घोड़ी ने कहे, वाह रे वाह, वाह रे वाह, धन्यवाद। थे तो मारी है जको जिंदगी बसा दी। अरे वो जमींदार ऊबा ऊबो लारे हुणे के आज कईं बात करे। घोड़ी कह्यो, जिंदगी तो बसाई है, पण थारी मौत आई री। कह्यो, कीकर? कीकर कहूँ, मैं काले तो तने हाँ सही बात करी, पर बा बात तो आप जणो अलग तरह हूँ रुख मोड़ दियो। कीकर? कीकर कहूँ, अपणे गांव रे मो कसाई है, उणूं जमींदार काले बात करी। कईं बात करी? के बात आ करी कि मारे बळद एक बीमार पड़्यो अन करे मर भी सके। और काले तक ठीक वे तो, नहीं तो नहीं बो थू ले जाजे और अणी है जको खाल पाड़ थू थारे ले जा। हैं? क्या बात करी? आ बात घोड़ी करी ने बळद रे तो आ खड़कड़ी छूटी। तो मने तो ठीक होणो पड़ी। और ठेम माथे थे घोड़ी ने कह्यो, थे बात बता दी, नहीं तो भाई आ तो मारी तो मौत ही। जमींदार ने हंसो आयो, जमींदार डग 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 हंसिया रे, राम राम जी, तो केड़ी तो बात है। और घोड़ी कितनी बड़ी स्कीम खेली है। एक दिन घोड़ी ने हळे में हलाई, हाथों हाथ हाकरी हीकत दी ने भळावणो काम शुरू कर दियो। आ भी बात है, अपणी समाज में ही बहुत ज्यादा हो रही है। लोग कोई काम कर तो कहे नहीं। एक कोई महापुरुष ने पूछ्यो कि महाराज, समाज ने आगे बढ़ावणी वे तो कऊं करणो चाहिए? जणो महापुरुष बढ़िया जवाब दियो कि समाज ने आगे बढ़ावणी वे तो किणी टोंग खोंसणे रे बजाय उणरो हाथ खोंसने आगे लो, तो समाज आगे बढ़ी। और जमींदार मन में होच्यो, घोड़ी किती स्कीम करी है। काले तो हीकत दीनी फोरी, एक दिन है जको हलाई उण हळ ने मोंय खपा के हीकत दीनी। कोई बात नहीं। जमींदार तो आपरे घरे गया, बे हंसण ढूका, जमींदार री स्त्री जको लारे ऊभी ऊभी हुण ली। और आपरे पतिदेव ने हंसता देखन कह्यो, पतिदेव, आज थोड़ा थे घणा हंसिया। और हंसणे रो थोरो कारण कांई? के हंसणे रो कांई कारण कोनी, हंसो तो ई आयो। के नहीं, हंसणे रो कारण तो बतावणो पड़ी। अब जमींदार बुरी तरह फंस्या। हंसणे रो कारण अगर बता दे, हंसणे रो कारण बतावे, जमींदार रो प्राण निकळ जावे। क्योंकि महात्मा जिण समय रे मों वचन दियो नी कि मैं थोरे माथे राजी हूँ, आज रे बाद रे मों थोने जीव जंतु पक्षी पक्षियों री बोली में ठा पड़ी। और आ स्त्री घर री नारी जिद कर दियो और घर री लुगाई ने बात नी बताओ तो आ टेम माथे रोटी करन दे कोनी। और घर रे मों इतो बुरी तरह विवाद पड़्यो। और जमींदार कह रे, बेटी रे बाप, थूं बीमार वे तो थारे दवाई गोली लाऊं, कोई वैद्य ने लाऊं, और थारे कोई चीज वस्तु सही तो लान दूं, पण थारे होयो कांई? के कांई नी होयो। मने थे हंसिया क्यों, वो कारण बताओ, तो इज मैं मानूं, नी तो मैं बात मानूं कोनी। जमींदार मन में विचार देख्यो रे, आ केड़ी करी। अब जमींदार मोळा मोळा बैठा, घर रे मों किच्छो लड़ाई झगड़ो पैदा हो गयो और घर रे मों आपसरी रो विवाद वे जणो आप जाणो दोरो काम है, घर रे मों उबो रहणो ही पावे। अब जमींदार ज्यूं आपरे चौकी रे माथे बैठा और घर रे विचार कियो, घरूं कठी बाहर जाऊं देखो। और जमींदार आपरे जो ले लोटो घरूं किलोमीटर दूर गया, एन एक झाड़ के नीचे बैठा बैठा मन रे मों विचार कियो। मन रे मों विचार कियो, रे घरे गयो ही लड़ाई है, झगड़ो है, पण जान करूं कांई? उणी झाड़ के रे माथे आप जाणो दो पक्षी रेवे, पंछी रेवे। उण पंछियों आपस रे मों बात करी और वा बात करी कि घी अगर सीधी आंगली नी निकले तो आंगली टेढ़ी करनी जरूरी है, क्योंकि मिनख बातों नी माने तो उणने जको थोड़ी शिक्षा भी देनी पड़े। और आ बात उण जमींदार हुणी, बड़ो सज्जन व्यक्ति हो, एन आप जाणो कदेई किणी मुंडे री माखी को उड़ाई। सज्जन व्यक्ति हो ने आ बात हुणी और उणने ये लागी कि यूं नी समझी तो कांई भाई हाको करनी, थोड़ी है जको उणने ताड़ो जको बा हमज जाई, यानी उणने थोड़ी धुतकारो, हाका करो, एन हाका कर उणने समझाओ। जमींदार घरे आन स्कीम खेली कि नारी जात है, हाथ उठाऊं तो ही मोड़ो है और इयो आ मोने कोनी। एन जमींदार कहूं कीनो, एन कह्यो, भाई देख, तू रोज तंग करे कि म्हारे बा बात हुणनी, म्हारे बात हुणनी। आज मूं थने बा बात हुणाऊं। हाल आ बात अपणे दोनों रे अलावा तीजे ने ठा नी पड़नो चाहिए। इण वास्ते आप है जको कमरे रे मों हाल जाओ, अपणे ओळे रे मों हालो। अब जमींदार सज्जन व्यक्ति हो, आपरी पत्नी लेने ओळे रे मों गयो। अर ओळे रे मों जान एक तलवार धारदार लान कन्ने बैठा। अर वा स्त्री बोली के इण तलवार ने कम करो, और तलवार क्यों लेन आया, थे मने मारो? के नी, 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 गेली केड़ी बात करे, मैं थने कोई थोड़ी मारूं, एन मारूं के वास्ते? और मैं थारे मारे तो प्रेम है कि नी है? कि बिल्कुल प्रेम है, तो मैं थने छोड़न जातो रहूं, तो थू लारे अठे किणरे भरोसे? थारा कहूं हवाल, और हाथों मारूं उणूं ही पछे हवाल थारा मोळा हो जाई। इण वास्ते मैं आ बात बताऊं, जणो तो म्हारी मौत होई, और कई बार थोने कह्यो भी हो, थे कहो कि थे मर जाओ तो कांई फर्क को पड़े नी। जणो म्हारी मौत हो जाई, जणो मूं तो जातो रहूं स्वर्ग रे मों। अठूं मरते ही मैं तो स्वर्ग रे मों जातो रहूं, पर थे अठे मरतू लोक में रहो, जणो थोरा कांई हवाल नहीं है। थे या थोरी लारली जिंदगी बहुत बड़ी दुखमयी वेला। इण वास्ते मैं आ बात बताऊं, बतावते ही मैं तो हो जाऊं खत्म, पर मरतो मरतो थोरो गळो है जको मैं काट देऊं। थोरो गळो काटूं जणो थे ही म्हारे भेळा भेळा स्वर्ग में हाल जाओ। और आपे पति पत्नी अठे जिता प्रेम हूं रिया, आराम हूं रिया, यूं ही यूं आपे है जको उण स्वर्ग रे मों बड़े प्रेम और हाथे रहो। के बा पत्नी उठी, झट देतोणी बा दरवाजो खोलण ढूकी, के ना दरवाजो मत खोल, अब बात म्हारी हुण। के बा दरवाजो खोल बाहर दौड़ण ढूकी, वो सज्जन व्यक्ति जमींदार के ना बाहर मत दौड़, तो मैं थने बात हुणाऊं। अरे बापजी, म्हारे बात नी हुणनी, थोरी बात थोरे कने राखो। के ना ना, हमें स्वर्ग में हम्बूड़ा, हमें आपूं आणनो वे कोनी। आ म्हारी बात हुण, पछे आप दोनों स्वर्ग रे मों हाल। अब वा जमींदार थोरा करे पण वा पत्नी माने नी। झट देतोणी बारे निकली और बारे निकलन कह्यो, बाप जी मारो मती। जमींदार कह्यो, अरे स्वर्ग में हालो, मौको अवड़ो। पग झालन कह्यो, बाप जी मारे बात बा हुणनी कोनी। नी तो मैं उण बात ने जाणने रो कदी प्रयास करूं और न उण बात री कदी मैं दोबारा बात करूं। मैं उण नाम ही नी लूं, थे थारी बात ने कने राखो और मने तो आप जणो थे अठे रोटी टुकड़ो देवो, उण माथे मैं निर्भर हूं और मैं आपरी सेवा घणी करूं। आज पूठी मैं नी पूछूं कि मने आ बात को। जमींदार उण पक्षियों री बात हुणी और एक मिनखपणो काम लेते हुए आपरी जिंदगी भी बसा दी और उणने है जको संतुष्ट भी कर दी। तो आ पति पत्नी री स्वर्ग यात्रा ही, तो स्वर्ग यात्रा करतो करतो ही बांरी बात समाप्त होगी। पर कह नी, घर रे मों अगर प्रेम वे, घर रे मों अगर प्रेम वे, हंसमुख होन रेवे, तो उण मिनख रे वास्ते तो ओ ई स्वर्ग है, नी तो पसे आप जाणो घर रे मों राजीपो नी वे, घर रे मों शांति नी वे, दुख देवाळ वे, तो अण धरती रे मां रहते हुए भी वो मिनख रे वास्ते नरक है। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर देजो और चैनल ने सब्सक्राइब कर लेजो। इंस्टाग्राम माथे हो तो फॉलो जरूर कर लेजो। मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सभी ने हरिओम, जय महादेव जी।